नारद माळो जायेगा बारा। आगे आगे राम चलत है। पीछे लक्ष्मण भाई र गोविंदा, सोबते सीता माई र। वा, वा, वा। वनवास रामेन वेतो तो। हा रे बा। भरत शत्रुघ्नेन कोनी रे? कोनी रे। भरतेन तो गादी रे। हा बा। पण बेटो कोनी ऊ भाई। हा, कोनी बेटो। ऊ भाई। हा, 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 हा। बाहेर मर्यादा। हा बा। भाई छ। वाग्यो भाई, भाई। हा। छ, छ। और बाद में। हा। तमार गोरमाटी मा। हा बा। एक गोरमाटी मा। शाबास। सेवा भाया, हापा नाक, बदू नाक, पुरा नाक, चारी भाई जोई कोनी विदे। वा, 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 वा। वो कसे भाई? हाव रे। आखी देखता। हा, हा। ये साणे साणे लोक आज बी जीवते छे। जरूर छे। वसंतराव नाईक अन बाबासाहेब नाईक जोईच कोनी दे मरोस तो। हाव नी। आखीर देखता। हा। प्रेमसिंग महाराज, दशरथ महाराज, रामराव महाराज, तिन्ही भाई जोईच कोनी दे। हाव नी। हम कसे भाई छे? मस्त छे। भाई तो छच। आचे छ। ओ भाई रे। वा, वा। भाई सारू कदी कोनी बेटे। हा वा। वाव रे टपरेस। हम तो मोठे भाई, नानक्या भाई कना 1 एकर लाखे टपरेस। हाव नी। ये भाई वेगे। हा वा, ये गो। डरते रे। काय मामा? मग सूचक वचन घडी तारखांचे काय मग? हा, वचन। डरते रेणो करे ना पापे ते। आहा। काळो कोनी काळो याडी बापे ते। ओ भाई बोला। याडी भराई तुझे। याडी बाप छकाईची। हा, हा, हा। ये लोक येंडे थोडा रे याडी बापेर सोई। हा, कोनी नी। कोनी रे? हा, हा। याडी बापेर चरणे म चारी धामेर साधन छे। शाबास। कारण लोक याडी बापेन धोको छे। हावनी। कधी कधी धोको छे न कधी कधी ठोकरान ठोकई रे छे। एवढी ठोके नी। केवढी? एवढी। म केरो छु काई ठोकच? ऊच केरो छु काई, लाईच काय आपत। तमार तम देखो, म तरी लार धास जाई, तम अंकु धासियो। कत जाईत लार? तमार तम बजेट येते। हो काय? पहिले महाराजन पकडलो। काई पकडे? म 3 साले ती नांदरो छु नी आता। हा। हा। याडी बाप चीज छे काय? हा। घरे में डोकरी न डोकरा, तीन बेटा, तीन बोडी। वा, वा, वा। पण डोकरी डोकरा वेला वेला। वे रे वा। डोकरी माथे पाणी लावा। हा। डोकरा वरून कपडा धोवा। धोवा। कोई देखेन तयार छे। छे नी। डोकरा मातो लगाय पण। हा। डोकरा हुशार। काय? मार ससरे सरीको। येर नाही। हा। हुशार। हाव नी। अब कैक सालेर युनियन बँकेर पुस्तक पडो वेरो। हाव। येर सोई बेई नी, ई काई कीदो? हा। पुस्तक लायोन मोटी बोडीर घरे उंड्यांग फेको। फेक दिनो। बोडी सातवा शिकी साकी। हा। बोडी देखी पुस्तक। देख। डोकरा जान केला। हा। बेटा, हा। पुस्तक कसे ती पत्रिका छ काई देखे बेटा कला। देख तो। छोरी देखी। हा। फूफा, हा। पत्रिका छेई कला। हा। तार कला पासबुक छ कला। पासबुक तो काई छ? एम तार नामेर 5 लाख पडेच कला। हा। अब ऊ सेलार जी ड्राल कर मेलो देर। हा नी। 5 लाख छ कला मार नामे। हा। तो केनीच मत केस कला। मारण डोकरी सोई करे, 5 लाख तोनच दे दूचू कला। वा, वा। परभातीर दनई निकळे कोनी। हा। माओ! हा, हा। माओ! जसो मिनीन हाकाररी। हा, हा। वटारी, मुंडो धोलो कला। हा। देख पुस्तक नखरा करारो। वा, वा। देर काई छे ठालोच पुस्तक ईच कारो। हा नी। दुसरे दन बचेट बोडीर घरे उंड्यांग खेप। हा। बेटा, ई कागद कसेरो देख तो कला। फूफा, ई कागद छे, तार पासबुक छ कला, 5 लाख। बेटा, हा। केनी मत केस कला। मारण डोकरी सोई करे, 5 लाख तोनच दे दूं। वा, वा, वा। तीनीन फसा मेलो। हा रे। ये दनई निकळे देनी, डोकरीन साया पराव, पोहा खराव, डोकरान खराव, मसळ मसळन हंगोळी कराव। हाव नी। जना डोकरा काई? डोकरी ये हंगोळी कसेक वेरीच? जना डोकरी क, डोकरा रे, वायाम हिदी जेर बाद आबज वेरीच। म्हणजे पुस्तक नखरा करारो सो। हाव नी। डोकरीन डोकरा शिकळे शिकळे निकळेला। हा। मोटो छोरा पुसद को तो बोडी हाकारन। काई? हा, हा। सांभळो। हा, हा। कत जारो? हा। पुसद। पुसद जारो बापू अनुसार पावर कळजो लिया। लिया। देख कळजो खरारो पुस्तक। हाव नी। डोकरीन डोकरा शिकळे शिकळे वेग। वेग। वचेट आनसिंगो। कत जारो? आनसिंगे। डोकरा सारू आधो किलो अंगूर लिया। शिकळे शिकळे वेग। डोकरीन डोकरा लट खाऊ किदे, बेटा बोडी लाऊ किदे। डोकरीन डोकरा खाऊ किदे, बेटा बोडी लाऊ किदे। तीनेक सालेम डोकरीन डोकरा लट वेगेन, तिनी बेटान तिनी बोडी मरण मोकळे छोकळे वेगेन लार रेगे। तेरवी करेन। हा। जुगत वेजाय वाळा छेर याडी बाप मळेनी रे सोई कर। मळेनी, मळेनी। एगो। आजो, आजो निदा उभा झाले। बोलता बोलता शब्द रा शब्द वेगे, केरी अंतःकरण दुख होय, तमारो समजन पदरेम झेलू आशा बाळगू छू, आणि मारे छोटेसे कार्यक्रम पूर्ण विराम दूचू आणि सूचकाना आंगेरो कार्यक्रम सूचा।